هدانا لهذا وما كنا لنهتدي لولا أن هدانا الله والصلاة والسلام على سيد الناس والجان. أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. أمن يجيب المضطر إذا دعاه. قال الله تبارك وتعالى في مقام آخر: وإذا سألك عبادي أني فإني قريب إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا तस्लीमा। सोहणे नबी, दिलबर नबी, इमामुल अंबिया, हयातुन नबी, खातमुन नबीयीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां दिल जी मुहब्बत सां सलाह शरीफ़ पढ़ो, बुलंद आवाज़ सां, वॾे आवाज़ सां। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्हम्दुलिल्लाह, अज वारो ही प्रोग्राम तहांजे रिपड़ी शहर में वॾो अज़ीम शान जलसो हज़रत मौलाना साईं अहमद शाह साहब जे प्रोग्राम में शिरकत नसीब थी आहे। दुआ कयो त अल्लाह रब्बुल इज़्ज़त अजो के हिन बाबरकत महफ़िल मजलिस के पंहिंजे बारगाह आलिया में क़बूल फरमाए। असांजे तहांजे अचण के, उलमा जे अचण के ऐं उनजे बयानात के अल्लाह रब्बुल इज़्ज़त पंहिंजे बारगाह आलिया में मक़बूल व मंज़ूर फरमाए। बुलंद आवाज़ सां चओ आमीन। 20 सिपारो तहांजे साम्हूं जेका मां आयत तिलावत कई आहे, उन आयत जो भी बल्कि एक जुज़ जंहिंमें अल्लाह रब्बुल इज़्ज़त तो फरमाए अम्मन युजीबुल मुज़्तर्र इज़ा दआ,
मुझा दिलबर नबी भला पुछ इन मानुन खां ऐ दुनिया जा इंसानो ऐ दुनिया जी मखलूकात अशरफुल मखलूकात इंसान जी जात मुझा बानो गुनाहगारो ऐबदारो स्याकारो लाचारो बेबसो मुश्किल में फाथलो आहे कोई जो बेकरार जे सरड़न के बुधे जेको बेकरार थी पवे जेको रोई पवे जेको मुश्किलातन में हुजे गुर्बत में हुजे कर्जन में फाथल है मर्जन में हुजे पूरी दुनिया उन जे खिलाफ थी वई रब खां सिवा केरा जो उन मजबूर जे मजबूरी के दिसी करे उन जे शरणन के कबूल करे मुस्तर चेबो आहे तड़पंदड़ के अम युजीबुल मुस्तर केरा जेको तड़पंदड़ जे सद के कबूल करे उन के जवाब दे हथ मथे करे चो अल्लाह चो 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 वडे आवाज अया बुलंद आवाज अल्हम्दुलिल्लाह शकूर साउंड बेहतरीन अंदाज से माशाअल्लाह हले पियो रात मां हिन प्रोग्राम में शिरकत कयो मची करे ऐं साईं जो भी हुकुम हुयो साईं तव्हां रात जो ज़रूर अचो ये सॼो महफ़िल प्रोग्राम भी तव्हां ॾिसो रात ही रात हिन वेचारनि एॾी वॾी मेहनत कई आहे परवेज़ पल बेहतरीन अंदाज सां माशाअल्लाह कम करे रहियो आहे दीन जो कम आहे दुआ कयो जेके भी हिस्सो वठनि था ऐं जिन भी इन में कम कयो आहे दुआ कयो अल्लाह समूरनि जे जेको आहे हिन मेहनत के पंहिंजे बारगाह आलिया में क़बूल फरमाए बुलंद आवाज़ सां आमीन चओ अया वॾे आवाज़ सां चाहे तो फिक्र दुनिया करके देखा फिक्र उक़बा करके देख चो सुभान अल्लाह बैयत मथे करे बुलंद आवाज़ सां फिक्र दुनिया छो त मां आयत जेका तिलावत कया ता समझिया हुंदो तो मुझो मकसद छा है बयान करण जो वरी इन शहर जे जुमलन दे नजर कयो तो इंसान दुनिया में परेशान आ दुनिया जे हिर्स हवस में फाथला दुनिया आरजी आदा मरणो आर के दुनिया जे फिक्रन के छड़ो रब जे फिक्र में लगी हो बस सुकून है तो कुरान में आ सुकून आ तो रब जे जिक्र में चाहे तो फिक्र दुनिया करके देखा वो फिक्र उक़बा करके दे छोड़ कर अब जिक्र सबका जिक्र मौला करके दे बैयत मथे करे सुभान अल्लाह जलसे जी तो शुरुआत आ अया थकी पियाओ जेके चुस्त वेठा आहिनि उहे बैयत मथे करे सुभान अल्लाह जो आवाज ही बाहर न तो अचे फिक्र दुनिया करके देखा फिक्र उक़बा करके देख छोड़ कर अब जिक्र सबका जिक्र मौला करके देख कौन किसका है बना कौन किसका है बना कौन किसके काम आया कौन किसका है बना सबको अपना करके देखा रब को अपना करके दे दादिया चो सुभान अल्लाह बुलंद आवाज़ सां चो सुभान अल्लाह न दुनिया से न दौलत से न घर आबाद करने से बैयत मथे करे चो सुभान अल्लाह जे चवण सा मुझो रहमान थो राजी थी सुभान अल्लाह जो लफ्ज़ तो आए नंढड़ो आए भी हलकड़ो जुबान ते पर तोखे छा खबर आ जरे मरी वेंदी माशर जे मैदान में अमलन जी तोर थींदी तुझे तराजू में ॾाढो गौरव थींदी चो सुभान अल्लाह बुखारी शरीफ जी आखिरी हदीस आलिम पढ़ी दिस्तार बदंदा आहिनि पोइ इन हदीस के पढ़ंदा असा के आखिरी हदीस हजरत मौलाना शेखुल हदीस उस्ताद उलमा सैयद अब्दुल गफूर कासमी रहमतुल्लाह अलैह जन पढ़ायो तो उन में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस आ कलिमतान हबीबतान लर्रहमान चो सुभान अल्लाह दादिया चो कलिमतान हबीबतान लर्रहमान
खफीफतान अलल लिसान सकीलतान फिल मीज़ान सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। चो सुब्हानल्लाह बकलमा घना कलमा गालायो तो कलिमतान हबीबतान इलर रहमान। मुझे दिल पर नबी फरमायो असाजे पाक पैगंबर फरमायो दुनिया वारो बकलमा रब के ॾाढा प्यारा थव बकलमा अल्लाह के महबूब थव कलिमतान हबीबतान इलर रहमान सकीलतान फिल मीज़ान। जुबान थी त ॾाढा हलकड़ा थव पर तराज़ू में गौरा थव। साईं उहे कहिड़ा ब लफ़्ज़ड़ा ॿुधायो त असां पढ़ूं सोना सुबह पढ़ूं त शाम पढ़ूं रात पढ़ूं त ॾींहुं पढ़ूं हर वक्त में पढ़ूं कमकार सां हुजूं भी पढ़ूं दुकान सां हुजूं भी पढ़ूं ड्यूटीअ में हुजूं भी पढ़ूं पर में सुब्हानल्लाह व बिहम्दिही व सुब्हानल्लाहिल अज़ीम। हाणे चई दे सुब्हानल्लाह इहो लफ़्ज़ रब के ॾाढो महबूब आहे। सुब्हानल्लाह चवंदा हलंदो के न अञा वॾे आवाज़ सां चओ कदम कदम पे रहमतें और नजर नजर पे बरकतें जहां जहां से वो शफीए आसियां गुजर गया। शायर जो तो हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा कदम मुबारक रहमत नजर मुबारक बरकत शफकत कदम कदम पे रहमतें और नजर नजर पे बरकतें जहां जहां से वो शफीए आसियां गुजर गया। जहां नजर नहीं पड़ी वही है रात आज तक वही वही सहर हुई जहां जहां गुजर गया। महबूबी रब्बी किबरिया सरताज जुमला अंबिया ओ हजरत मोहम्मद मुस्तफा बलगल उला बिकमाली। जो सुभान अल्लाह रहमत सरापा जात है और मजमुल हसनात है। कहें चयो असांजे दिलबर नबी जा कदम मुबारक रहमत चो बेशक चो चो वॾे आवाज़ चवंदो कहें चयो असांजे दिलबर नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा हथड़ा मुबारक रहमत। कहें चयो साईं जूं अखियूं मुबारक रहमत हथड़ा मुबारक रहमत लुआब मुबारक रहमत। पर जेकरे तू मूंखां पुछंदे ही कुरान मुझे कच्छ में आ मुझो अल्लाह भी गवाह है। असांजो अकीदो ईमान पुछंदे मुझो अकीदो मुझे उलमाए अकाबरीन जो अकीदो जमीयत उलमा इस्लाम वारन जो अकीदो उलमाए देवबंद जो अकीदो आलिम मुफ्तिर जो अकीदो शारिय देहात जो अकीदो पके कच्चे वारन जो अकीदो मासूम बारन जवान जो अकीदो बोढ़न जो अकीदो असांजे खानकाहन जो अकीदो वलियन बुजुर्गन जो अकीदो मुझे पीर मुझे मुर्शिद साईं हाले जी शरीफ वारन जो अकीदो साईं बेर वारन जो अकीदो साईं अमरोट शरीफ वारन जो अकीदो दरगाह सुबरानी शरीफ वारन जो अकीदो बुधो दुनिया जा मुसलमानो अल्लाह जो कसम आए साईं जरार पोड़ वारन जो अकीदो साहबा जो अकीदो असांजो दिलबर नबी पाक पैगंबर पैर मुबारकन खां वठी करे सर मुबारक तक बैत मथे करे चो रहमती रहमता चो सुभान अल्लाह। तांजो ईमान आहे
ताजो अकीदो आहे पो बई त मथे करे सुभान अल्लाह तो बोलंदा कंहिंजो को हथ भगल तो कोन्हे न उन जे हथ जे खणण ते मयार बाक़ी त रब जी नेमत खे ज़ाहिर कयो कुरान में अल्लाह फरम जे नेमत खे ज़ाहिर कयो त हथ भी त नेमत है न कि न मौला साईं जा त वो हथ मथे करे सुभान अल्लाह छो थो चए रहमत सरापा जात है और मजमूल हसनात है कितनी प्यारी नात है हसनत जमी खिसाली लाजिम है हम पे बेगुमा जब तक रहे इस तन में जान वो हर दम रहे विरदे जुबान गर्जी करे पढ़ो सल्लू अलैहि वाली मां जेका आयत तिलावत कयूं खोल कुरान चो सुभान अल्लाह दुए दसा बुर्द खने कुछ सुभान अल्लाह कुरान दीदारा खनाइना अया दादिया चो सुभान अल्लाह फरमाई बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम बियो सिपारो आहे सूर जो नालो सूरतुल बकरा आहे अल्लाह साईं कुरान में ऐलान कयो आ बुधो दुनिया जा मुसलमानो अल्लाह चातो फरमाए मुंहिंजो रब वॾो मेहरबान आहे पंहिंजे मखलूक ते राम करण वारो आहे पंहिंजे ॿारनि सां प्यार करण वारो आहे दुनिया वारो एॾो वॾो जलसो आहे अॼु मां हिकु ॻाल्हि तव्हांखे कयूं हला तव्हां इन सोच सां वेहो इन नीयत सां वेहो ओ मुंहिंजा अल्लाह दुनिया में जे करे को कंहिंजे तॾे ते वेंदो आहे उहो ताक़त वेंदो आहे दुश्मनी छो न हुजे चवंदा अदा हिन खे माफ़ी आहे अॼु ठाह अॼु जहिड़ो कोन्हे छो त तॾे ते आयो आहे छो त उहो ताक़त आयो आहे बाद में ॾिसंदासीं जेकॾहिं कंहिंसां तूं विढ़े तुंहिंजो मुखालिफ़ ऐं दुश्मन हथियार फिटा करे हथ मथे करे वेंदो चवंदे उन सां बि जहिड़ो न आहे अदा हथियार फिटा कयां थी केरु हिन ते चंबो हणे हथ खणे दुनिया वारो ख़ुदा जो कसम आहे ही त तुंहिंजी ऐं मुंहिंजी ग़ैरत आहे उहो ताक़त अचे दुश्मनी हाली उन सां ठाह पोइ ॾिसंदासीं दुश्मन हथियार फिटा करे उन सां जहिड़ो न आहे अॼु तव्हां सोचो असां अल्लाह जे तॾे ते आयासीं रब जे ओताक़ ते आयासीं हथियार फिटा करे आयासीं माफ़ी वठण आयासीं रब सां छा करण आयासीं हथ मथे करे चो अल्लाह वटि सुलह करण आयासीं चो अल्लाह असांखे माफ़ कर रब हथियार फिटा करे आया आहियां हथियार कहिड़े क़िस्म जा लठ बंदूक न चो असां तकबुर जो कंदु भई करे आयासीं वॾाई फिटो करे आयासीं तकबुर छॾे आयासीं अल्लाह तुंहिंजे ओताक़ ते हो तॾे ते हो मुजरिम आहियो आसी आहियूं गुनाहगार आहियो अल्लाह तूं माफ़ न कंदी त केरु कंदो एॾो वॾो जलसो आहे जंहिंमें मिठड़ो क़ुरान थो पढ़जे मुसलमानो तव्हांखे अल्लाह जो आसू आहे अॼु रब खां माफ़ी न वरिती त कॾे वठंदे आलिम बि आया बुज़ुर्ग भी आया हाफ़िज़ भी आया मां रात जो साईं आमद शाह जे हिन प्रोग्राम में शिरकत कयमि मस्जिद में वेठा बुज़ुर्ग ऐं उस्ताद पतो पइजी वियो त ज़िक्र अज़कार कनि पिया हिन जलसे जे लाइ दुआऊं कनि पिया खोल कुरान चो सुभान अल्लाह बैत मथे करे सुभान अल्लाह तो चो मां कुरान जो दीदार कराया पर में बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम ब्योसी पारो सूरतुल बकरा है पर में वाइदा साल गाय बादी अन्नी फ़इन्नी करीब उजीब दावत दाए इज़ा दान फलयस्तजीबू ले वलयुमिनु बि लअल्लहुम यरशुदून वह कुरान जो सुभान अल्लाह खोलियो पियो कुरान ॾिसो कुरान जो दीदार कयो कच्चे जे कुंड कुर्छ मां बेलन मां अचण वारो काफ़ी टाइम थी वियो आहे कुरान जो दीदार न कई अॼु खोलियो पियो आहे कुरान ॿुध बि सोने जो दीदार बि कर अंदरि ठरई थो के न जंहिंजो अंदरि ठरे थो सो सुभान अल्लाह ॾाढा
केर थो गालाए चो अल्लाह गालायो गालायो बुलंद आवाज़ सां केर थो गालाए मुझो अल्लाह छा थो गालाए कैसा थो गालाए अल्लाह फरमायो सोना मुझे गुनाहगार बानन के चो के पके माया के कच्चे माया के केड़े कुंड मां के केड़े कुंड मां के साइकिलन ते के पैदल पंध के मोटरसाइकिलन ते मुझा सोना पाजे उम्मत के बुधा मता ता के गलत फहमी हुजे असा जो अल्लाह सा का परया गुनाहगार आयो रब सरडा बुधंदो के ना मुझा सोना तू चवेन वईदा साल कोई बादी अल्ली फइल्ली करीब मां अल्लाह ता सवे जो आया नजदीक आया रब तू के ढोवे जो आ पर मी वनानु अकरब इले मिन हब्लिल वरी अब तारो साहवारो रग ता का परे आ के न वेजो आ ता जे कपड़न का भी वे टोपी का ए कपड़न का चश्मे का सबन शहन का सहारे इंसान से वेजो आए के ना अल्लाह फरमायो इन का भी वधीक मां वेजो आ मुझा दिल पर नबी इनके चो तवा सरड़ा गंदो मां रब के त जी करे जवाब नहीं दो की रहे बेकरार जे शरण के बुधे नबियन कंखे सजो आ हथ मथे कर तो कुरान खोलिया अया वडे आवाज अल्लाह जो नालो वठ अया गूंजी करे अया गर्जी करे फरमाई बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम बुधो दुनिया जा मुसलमानो 17 सिपारा है सूरज जो नालो सूरतुल अंबिया है खुल्यो पयो कुरान फरमाई व अय्यूब इज़ नादा रब्बहू अन्नी मस्सनी अज़्ज़ुर्रु व अन्त अरहमुर राहिमीन हज़रत अय्यूब अलैहिस्सलातु वस्सलाम चो नबिया चो पैगंबरा तकलीफ पूतिया दुखड़न में तकलीफन में कंखे सरे रयो आ दादा तो चो अल्लाह जोर सा चो अल्लाह बैयत मथे करे चो अल्लाह रब के सरे आई हजरत अय्यूब अलैहिस्सलातु वस्सलाम है अल्लाह फरमायो फस्तजबना लहू हजरत अय्यूब पैगंबर मां रब के पुकारो मां अल्लाह जी करे जवाब रे नमाज खोल कुरान चो सुभान अल्लाह फरमाई वज़ल्लून इज़्ज़ाब मुगाज़िबन फज़ल्ल अल्लाह नक़दिर अलैहि फनादा फ़िज़्ज़ुल्माति अल्ला इलाहा इल्ला अंत सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़्ज़ालिमीन चो सुभान अल्लाह हज़रत यूनुस अलैहिस्सलातु वस्सलाम नबिया के ना गालायो पैगंबर के नबिया फरमाया हज़रत यूनुस अलैहिस्सलातु वस्सलाम मछिया जे पेट में कंखे सजाई इन मुश्किलात में जोर सा त चो बैयत मथे करे अल्लाह जो नाले वठंदे में छो त शर्मायो यार रब जो नालो मिठड़ो नसीब वारन के नसीब थींदो आ चो न डाढिया अल्लाह चो अल्लाह डाढिया चो अल्लाह जी अल्लाह तुझे नाले ते कुर्बान जेको रब किया थो सडे बुधो दुनिया वारो दिलू सख्त थी वयो थी कुरान बुधी करे दिलन के नरम कर ये कुरान दिलन के लोडींदड़ा कुरान दिलन जे मथा दम खणंदड़ा ए दिलन जे जरन मां जंझोड़े करे मानो जे अखन मां पानी कढंदड़ा कुरान ये ताकत आ कुरान आए के ने कुरान तो फरमाए हज़रत यूनुस अलैहिस्सलातु वस्सलाम रब साईं के सडो फस्तजबना लहू अल्लाह फरमाए तू जी करे जवाब रे नमाज के ना अया अगते हल फरमाए व ज़करिया इज़ नादा रब्बहू बुधो दुनिया जा मुसलमानो व ज़करिया इज़ नादा रब्बहू रब्बी ला तज़रनी फर्दो व अंत खैरुल वारिसीन चो सुभान अल्लाह खोलो पवा कुरान के ना असा जो कम कुरान बुधाइना हिदायत मुझे रब जे हथ में आ
चो हिदायत कह जे तुम्हें गालायो साडा कम है कुरान सुनावण कोई मने या ना मने साडा कम है कुरान सुनावण कोई मने या ना मने दुई जहाना मारिया वेसी जेड़ा हद भी कुरान दा भंगे चो कुरान पढ़ंदा से चो कुरान बुधंदा से पूरी जिंदगी कुरान सा यारी कुरान वारन सा चो यारी है इंशाअल्लाह आहे इरादो केर बेकरार जे सरन के बुधण वारो गालायो तो सही अम्मन युजीबुल मुदतर इदा दाहु सुना जेको बेकरार थी करे मां रब के सरड़ा कंदो आ उनके जी करे जवाब ॾींदो आ अड़ी इंसान त ठयो जेको अशरफुल मखलूकात है ज़बान वारो है उनके घुरण ईंदो है पर बेज़बान ते रब केडो रहम वारो आ केडो न प्यार करण वारो आ अल्लामा रूमी रहमतुल्लाह अलैहि हिकड़ो अजीब वाक्यो लिखो आ चेतो मुर्ग के बरशाख बे बरगे रसीद जेर ओ साहिब कमा तीरे कशीद जेर ओ साहिब कमा बाला ओ चरग बोध दरमियाने हर दो दुश्मन मुर्ग बोध करे नशीनत में खुरद तीरज कमा और बपरद चरग बुर्रद अरे आसमां ए बबिया जाए बे कुदरत परवरदिगार चिक पखी आहे दुनिया वारो कबूतरी आहे वण ते वेची आहे उन वण में पन भी कोन आहिनि के शिकारी निकतो आ घर मां शिकार करण जे लाइ उन जे हथ में मौत आहे यानी तीर कमान आहे नज़र जो करे उहा पखी वेचाड़ी वण ते वेची आ कबूतरी दुनिया वारो इरादो कहीं त मां शिकार कया खाए पचाए छरियास वेजो अची थुस तीर कमान मां कढियाई कबूतरी जा क्यों त बंद खबर ना है दिसे अल्लाह अकबर कबीरा हेचा त शिकारी बीठो आ तीर कमान में छिक्यूं बीठो आ हाने दिल में ख्याल कई वेती त मुखे तीर मारी दो शिकारी मारी दो दिल में ख्याल कई परवाज करे वया उडामी वया छो त पखन के रब परड़ा दिना इन उडामण जे ला जमीन आसमान जे विच में अरे तवा जहाजन के दिसी करे रिपड़ी जा मुसलमानो हैरत कंदा हो इन रब जे नंढड़ी पखी के दिसी छो न हैरत कंदा हो न उन में तेला न पेट्रोला किया जमीन आसमान जे विच में प्योड़ा में रब कादरा के ना रब बादशाह के ना फरमी तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्कु व हुवा अला कुल्लि शैइन कदीर मिठड़ो आ कुरान चो बरकत वाली जात कंहिंजी पूरी दुनिया जो बादशाह केरा आया बुलंद आवाज़ा आया वडे आवाज़ सां चो हाँ ताने न पखी जो ख्याल उडामा मथे जो नजर की त शिकरो ए बाज बीठो आ इंतजार में हाने वे तो शिकारी जे जद तीर कमान जे में अचे थो उडाम करे पियो त उन शिकारी खां बचे पियो त उन बाज ऐं शिकरे जे जद में पियो अचे परेशान आए हाने छा करे न वेण जड़ो न उथण जड़ो हेठा भी मौत मथा भी मौत मुर्ग के बरशाख बे बरगे रसीद जेर ओ साहिब कमा तीरे कशीद ओ दुनिया वारो हाने वे तो त शिकारी जे जद में तो अचे उडा में तो त शिकरे जे जद में दरमियाने दरमियाने हर दो दुश्मन मुर्ग बोध चिबिल दुश्मन जे विच में फासियो घर नशीनत में खुरद तीरज कमा वे तो त तीर थो लगेस वर बपरद चरग बुर्रद अद आसमां उडा में तो त शिकरो बिछो आ हाने छा करे वा पकी वेताड़ी दिली दिल में रब के तो याद करे तो सुभान अल्लाह बैत
बथे करे जो सुभान अल्लाह कोई चारो नजर ना आयो अम्मा युजीबुल मुद्तर्रा इज़ा दा सुना को बेकरार जे सड़न के बुदे वो ज़बान वारो हो जे चाहे बेज़बान हो जे इंसान हो जे चाहे गैर इंसान हो जे माला ढोर छो न हो जे चीता जड़ो छो न हो जे पखी परंदो छो न हो जे केरा सड़न के बुदण वारो बैयत मते करे चो अल्लाह हाणे उहा पखी वेचाड़े रब के दी याद करे जिक्र शुरू कई अल्लाह अल्लाहु सुभान अल्लाह सुभान अल्लाह हाणे रब के दिए याद करे रब जे जिक्र में जे तू सुभान मैया रानी सुभान मैया आलम हाली पाक आजाद जे को बुखे दिसी रहो माजड़े लाचार के बेबस के सुभान मैया आलम हाली मुझे हाल के दिसी रहो मुखे दिसी रहो अल्लाहू सुभान अल्लाह या जिक्र पई करे ओ दुनिया रो रब जे रहमत में जोश आया अल्लाहु अकबर कबीरा रब जी कुदरत है मन पहाड़ी जमीन मां थो निकरे धक थो वणे शिकारी जे पैर ते शिकारी जे पैर के नांग जे डंग जे लगण जे करे खुदा जो कसम हथ थिड़ियो तीर कमाल मां निकरियो मथे मथे हलंदे हलंदे उन शिकर ए बाज के लगी वियो नांग जे डंग सा खुदा जो कसम शिकारी खत्म तीर जे धक सा शिकरो खत्म पक्की जिक्र कंदो कंदो दुरियो चो सुभान अल्लाह अम्मा युजीबुल मुद्तर्रा इज़ा दाहो ओ मुझा सुना के राजे को बेकरार जे शरण के बुधे बैयत मथे करे चो अल्लाह चो सुभान केरा बुलंद आवाज से ॻाल्हायो केरा वो चो मुझो अल्लाह अम्मा युजीबुल मुद्तर्रा इज़ा दा केरा जेको बेकरारन जे शरण के बुधे कमजोर जे शरण के बुधे लाचारन जे शरण के बुधे चो मुझो अल्लाह हुआ चो मुझो रब हुआ चो मुझो मालिक है दुनिया वारो ता के कैचे हुआ अल्लाह साईं गुनाहगारन के माफ न कंदो आ जे करे गुनाहगारन के रब माफ न करे हा इनके पैदा ही न करे हा तू रो रब जे सामो तू झुक रब जे सामो तुझी गुरन में देर आए मुझे रब जे माफ कर में देर ना है अया बुधो अजीब गाल अम्मा युजीबुल मुद्तर्रा इज़ा दाहो केरा जे को बेकरारन जे शरण के बुधे अल्लाहु अकबर कबीरा इयाउल उलूम किताब जे अंदर इमाम गजाली रहमतुल्लाह अलैह इयाउल उलूम किताब जुल्द नंबर 4 उनमें अजीब वाक्यो लिखो आ हजरत मूसा पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम जो जमानो आ बरसात नाए पानी नाए कात सालिया मानो परेशान भूखा हुई में इंसान तो इंसान ढोर भी मरन पया सब गर्जी करे आया ओ मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम साईं ता नबी आयो रब खां दुआ गुरु मूसा कलीमुल्लाह है कलीम जी माना वकील वकील जी माना गालायण वारो रब सा गाला मैदान में आयो 70,000 मानो वठी आयो अची करे रब खां दुआ गुरियो अल्लाह जवाब में फरमायो फअल्लाहु इला मूसा आखिरी वाक़या बसाई जन पूछी आए तवज्जो कयो मुसलमानो अल्लाह फरमाए मूसा पैगंबर तू केड़ा मानो वठी आयो आ 70,000 सब जा सब गुनाहगार जेके दुआ जे कबूलियत जो उम्मीद ही ना है ओ मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम तुझे कौम में एकड़ो मानो आहे जो नालो बरख आहे उन बरख के वठिया दुआ घुरे त मां कबूल कया रब जी मर्जी आ रब जी में हिकमत आ नबी भी मौजूद आ छा रब जो राज आ इमाम गजाली रहमतुल्लाह अलैह लिखी छरियो इयाउल उलूम किताब जे अंदर हजरत मूसा पैगंबर ऐलान कयो ऐन मिन कुमल बरख केरा साईं खबर ना है कोई कोने हिते था बरख नजर ना आयो मानो सब मोटी हल आया बगैर पानी बरसात जे खुदो दुनिया वारो
अल्लाह जो कसम है कुछ ॾींहं गुज़री विया उन खां बाद हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम वञे पियो पंहिंजे रस्ते सां अल्लाहु अकबर वो बरख बानो हज़रत मूसा पैगंबर जे साम्हूं आयो फअवहल्लाहु इला मूसा फअरफहु बिनूरिल्लाह पोइ हज़रत मूसा पैगंबर दे रब वही कयो इहो थी मुंहिंजो बरख रंग जो कारड़ो आ डुबुरड़ो आ कमज़ोर आ हज़रत मूसा पैगंबर जे अॻियां अची करे फसल्लम अलैहि सलाम कईस ओ दुनिया वारो हज़रत मूसा पैगंबर उन खां सवाल कयो मस्मुका तुंहिंजो नालो छा आहे काल इस्मी बरख मुंहिंजो नालो बरख आहे हज़रत मूसा पैगंबर अॻु वठी करे चयुसि अंत तिलबतुना मुंज़ो हीन उखरज फस्तस्किलना तू असांजो मतलूब आ खोड़ ॾींहं थी आ तुंहिंजी तलाश आ हलिया मैदान में रब खां पाणी वठी रे 70,000 उम्मत सां गॾु कौम सां गॾु माण्हुनि सां गॾु दुनिया वारो उन बरख के मूसा पैगंबर मैदान में वठी आयो हाणे हज़रत बरख हथड़ा खणी रब खां दुआ करे थो फ़क़ाल फी कलामिही रब सां ॻाल्हाए कीअं थो रब खां घुरे कीअं थो ॿुधो दुनिया जा मुस्लमानो मुंहिंजी रिवायत जे बयान खां जो मक़सद इहो आहे अल्लाह के बाना केॾा न प्यारा आहिनि रब के बाना केॾा न महबूब आहिनि हाणे पंहिंजे दुआ में उहो बरख चवे थो माहाज़ा मिन फ़ियालिक ओ मुंहिंजा अल्लाह माण्हू जो पाणी बंदि करे छॾियो थी ही तुंहिंजो त कमु नाहे वला हाज़ा मिन हिल्मिक ही तुंहिंजी बुर्दबारी त नाहे अनकसत अलैका उयूनक छा तुंहिंजे चश्मनि जो पाणी खुटी वियो आहे छा या उहे हवाऊं जेके झुड़नि बादलनि खे हाणे बरसाति वसाईंदियूं आहिनि उन्हनि तुंहिंजो चयो मञणु छॾे ॾिनो आहे छा ईअं रब सां पियो ॻाल्हाए हज़रत मूसा नबी हैरान आहे हिन खे छा थी वियो आहे रब सां कीअं थो ॻाल्हाए बेअदबी थो करे हू पंहिंजे तकरीर में शुरू आहे रब सां थो ॻाल्हाए चए थो ओ मुंहिंजा अल्लाह भला छाजे करे पाणी बंदि कयो अथव ख़लक़त रहमता रहमत खे तव्हां पैदा कयो अमरत बिल अत्फे नरमीअ जो हुकुम तव्हां कयो क़ब्ल ख़लक़िल ख़ताईन अल्लाह जेके ही गुनाहगार थी हिन जे पैदा करण खां पहिरियां तव्हां त गफ़ार हुए न अल्लाह हाणे पाणी छो बंदि कयो अथव जल्दी कयो पाणी वसायो या तू इन जे करे पाणी बंदि कयूं वेठो आहे ॾेखारे थो त तू ॾाढो आहे या इन जे करे हींअर अज़ाब थो करे ही मरी तो वटि न ईंदा छा अजीब लफ़्ज़ चयो मूसा पैगंबर हैरान आहे आसमान में झुड़ अची आहे बादल अची आहे कड़का थी आहे बरसाति वसण शुरू थियो अधु ॾींहं में गोॾे जहिड़ो पाणी गाह फुटी आयो बनी इसराइली ख़ुशि थी विया जॾहिं माण्हू भॼण लॻा कुॾण लॻा झुमरियूं पाइण लॻा फस्तक़बलहु मूसा हज़रत मूसा पैगंबर जे साम्हूं बरख बानो आयो पोइ हाणे बरख मूसा नबी ॾे नज़र करे चवे थो कैफ़ रअयत ख़ासम तो रब्बी व अनसफ़नी ओ मूसा पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम दे त ख़बर कीअं रब सां झेड़ो कयमि कीअं इंसाफ़ वरितो मां हज़रत मूसा पैगंबर के कावण अची वियो आहे फ़हम बिही मूसा हज़रत मूसा पैगंबर विढ़ण जो इरादो कयो फ़अवहल्लाहु इला मूसा अल्लाह मूसा पैगंबर जे वही कयो ख़बरदार मुंहिंजा नबी ख़बरदार मुझे बरख सां ॻाल्हाई जा इल्ल बरखन युज़हिकुनी फी कुल्लि यौमिन सलास मर्रा इहो बरख एॾो त मुंहिंजो बानो आहे प्यारो ॾींहं में मां अल्लाह खे 3 मरतबा खिलाईंदो घणा मरतबा डेली रोज़ानो इन जूं ॻाल्हियूं ॿोलियूं ॿुधी करे मां रब ख़ुशि थींदो आहे इन खे न चओ उलमा ने लिखियो आहे मुफ़स्सिरीन बुज़ुर्गनि लिखियो आहे इहो बानो रब जो हुजदार हुयो त हुज में ॻाल्हाए वियो इहो हुजदार उन बाने जो मक़ाम आहे इहो सम्झणो था त बुज़ुर्गनि ख़ानकान में वञी उन्हनि जे चौकट ते वेहो तव्हांखे सम्झाइनि मां बि सम्झाए नथो सघां छो त इहो रब जो हुजदार हुयो हर मौलवी में बुजुर्ग के इजाज़त न आहे रब सां ईअं ॻाल्हाए हुज में ईअं रब सां ॻाल्हाए ही उहो मक़ाम आहे जेको अल्लाह बरख खे अता कयो हो रब जो हुजदार थी वियो हो अम्मा युजीबुल मुज़तर्रा इज़ा दआहो मुंहिंजा सोना केरा जेको बेकरारनि जा सरड़ा ॿुधे अॼु हथ मथे करे चो रब खे सरींदासीं ॾींहं में सरींदासीं राति जो सरींदासीं निंड में सरींदासीं जाग में सरींदासीं दुख में सरींदासीं खुशी में सरींदासीं मुश्किलात में सरींदासीं आई रब चओ सुभान अल्लाह
अल्लाह सही खां दुआ है जेके लफ़्ज़ चवराया अल्लाह क़बूल फरमाए। व माल